मुझे बाउकते मारो घुवाइसे क किटु कम बाओ मारो घाली ना आली पकी आहिस हे तते दगारा पडा पाए इसय आस्ता मान बेयाके কৈছে मान बेयाके नकबिसुन बालक किटु हे হৈছে তেনু কোনবা কিবা কৈছে না কিটু হে এনিनु মুৱা খায় না যা বেজকে ছয়ছে যা আৰু মন তাত इसय मजे डाक्टर खलेहे जाम दे आइ आजिकाल दिनतो नु बेजक बिसाख पाय ना मजे बिसाखु नकम ने जाहु दे कत लङ नाटक কৈছে তামने न आजिकाली बारी फुन सब बेनकाय ओइ देखि नकाय इसय मु आस्ता कामास्ता इमान पेटकुला जे जानलुम दे नाटक কৈছে নে किटु हे মই चिबुलु मजे मुखा जे মই डाक्टर खलेहे जाम दे बेजक खले नजाङु किटु হৈছে হেৰি आइक टाइम কথা নকবি দে একে সরে থম इसय किटु हे कलम मनु ता हुলি না किटु स ए मानदाल जे पाय जिबुलु मजे डाक्टर खले जाम दे হব হব বেছি পেক পেক কৰিব নালাগে আয়া কথা শুনচোন প্ৰথমতে বেজকলৈকে যাই লচোন इसय मु मानदाल এনেকা ইমান অন্ধবিশ্বাসী কতে মং মই इसय মান পহাদালো এডাল মান পহা সুকা বুলি ভাবিছিলুং কই সব মজে সুকা বুলি ভাবিছিলুং দে সুকা বুলি আহিছিলুং মই মতলে সুকা বুলি আহিছিলুং মন মাং